तो ये हरियाणा की जो कल्चर है, वैसे नाम है, हम हरियाणा कहते हैं, उसमें तो पंजाब था। लेकिन पंजाब के होते हुए भी इसको, एक क्षेत्र को हरियाणा के नाम से ही अनऑफिशियली बोला जाता। देहाती धुन और देहाती गाणा, ये विद्या शुरुआत से ही है। तो उस समय का गाणा था या तो दोहा, चौपैया, दोहा और तीन काफिया और जी सवैया, हैं, और चमोला। ये गायन विद्या थी उस समय। वैसे वो पुराना कोई दोहा याद नहीं, लेकिन वर्तमान के दोहे के हिसाब से बता देता हूँ हाँ, हाँ, आपको। वो बता दे, वो बता दे। जैसे सलेवान महाराज ने किया आम दरबार, उन मर्दां का के जीवणा जिनके बेटे चोर हो रे जा रे। इस प्रकार से गाणा था उनका। जी। दोहों से बताते थे। एक किशन लाल भाट नाम का सांगी हुआ है, उसने इस सांग की रचना की है। चार तख्त वाला नहीं था। अच्छा। नीचे एक तिपाई, जैसे स्टूल टाइप तिपाई दी काठ की नो, ठीक, समझ गया। चौकी समझ लो। समझ गया, समझ गया। चौकी पे खड़ा हो गावता, बाकी सारे नीचे पल्ली, यानी दरा बिछा के नीचे बैठते थे। ठीक है। साज भी थोड़ा ही था। साज में जैसे सारंगी, बल्कि सारंगी है भाई शुरुआत में, फिर उसके बाद में ढोलक है। एक सारंगी, एक ढोलक, बस यही साज था। और मैं इसमें क्या था, या तो घोड़ा, मतलब एक कपड़े का घोड़ा बनाया, उसके अंदर आदमी घुस के उसका नाच होता था। या फिर लाल कंध पहन के एक या दो लड़के नाचते थे। और जो बस यही था, इस प्रकार से था, और कोई विशेष स्टेज नहीं होती थी। उसके बाद में सांग कला में सुधार आता गया। बल्कि इस प्रकार की रागनी थी, बनाई उन्होंने, दीपचंद ने, जैसे कि बात याद थी मेरे अब, लेकिन है नहीं, पर उसकी मैं स्टाइल बताता हूँ आपको, कैसे गाते थे। बताओ, बताओ। उस स्टाइल में गाते थे वह। मेरी रखिए बात नै याद जो मैं ईब बताऊंगा, ईब बताऊंगा, भाई रे ईब बताऊंगा। इस प्रकार के गाणा था। जी। शंकर दास जी सांगी नहीं थे, वो तो एक भजनी थे। वो दोहे सोरठे में इस प्रकार के एक आधा बात बना ली, वो भजन था, वो सांगी नहीं थे। जी। तो उनका वो गुणी के तौर पे नाम हुआ है, वैसे गायक के तौर पे नहीं है। वो इनका सभी प्रणालियों का हेड था। हाँ, मतलब सांग की शुरुआत का किते न किते श्रेय उनको भी देवां। हाँ, उनको भी है। इन सभी पार्टियों का घूम फिर के सभी पार्टियां गुरु था। हाँ जी, हाँ जी। सारी पार्टियों की वही जाती है। मतलब उड़े ते खेवट पाट रही है। हाँ, खेवट उड़े ते पाट रही है। शंकर दास को भजनी था, वो कोई सांगी नहीं था। जी। चौकलिया रागनी ने न्यू कहे हैं कि भाई जो जिसमें चार कली है वो चौकलिया है। हाँ। न्यू कह दे घणखरे। नहीं, चौकलिया ये नहीं होती। हाँ, घणखरे आदमी न्यू कह। चार कली तो सारियां में होती है। सारियां में है। चार की पांच भी होती है, मांगे ने तो छह, आठ आठ भी बना रखी है। बहुत घणी घणी बन रही है। आठ आठ कली। एक बार और लक्ष्मी चंदिया ने एक कली, 16 कली ही। हाँ, 13 है जणो उसमें। अभिमान करणिया। अभिमान करणिया, अंत समय पछताया। हाँ, 13 कली में। ये चौकलिया रागनी उसको बोलते हैं, जिसकी कली के अंदर चार लाइन। चार लाइन, पांचवी में उसका भेड़ है। पांचवी में उसका तोड़। हाँ, ठीक बात। चार संतरे, चार फूल, पांचवा तोड़। तो इसको बोलते हैं चौकलिया। जी। कोई सुनता गिणता होते भाई, जुए का खेल रचाइयो ना, बालक बिलखे ना रे बिलखती, भूखा नंगा ताइयो ना, देश नगर घर गाम छोड़ के, काला मुंह करवाइयो ना। देश नगर घर गाम छोड़ के, काला मुंह करवाइयो ना। हाँ, लक्ष्मी चंद हवालात में, हवालात में, कोई मत फंसो अनाड़ी जी। ये मेरे साथी दुखड़े का ना, हंगा को ना लगता, हंगा ना लगता। ना, बढ़िया समझ में आ री है। ना दे तो खेंच के गानी बात। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। गाया करता मैं, आवाज ऊंची थी मेरी, और हंगा भी था। जी। ये भी मेरे या तकलीफ होने के बाद वो खचती कोनी। जी। तो ये तीन काफी। ये तीन काफी है। हाँ, तीन काफिया होगा, तोड़ हो जाता है। और फिर ये पंडित जी ने जितने भी सांग बनाए ना, जितनी भी रागनी रचना की है, तकरीबन हर सांग में 20-20, 30-30 रंग अलग-अलग। नए नए रंग। रागनी के अलग रंग। अलग रंग। हाँ। चाहे वा ढाई काफिये की भी थी, चाहे वा अब चौकलिया थी, सब के नए नए रंग। म्हारे इतनी जो ठ्याई है, हाँ। विशेषकर जो पंडित लक्ष्मीचंद जी का, हाँ, धुनां का विस्तार है, हाँ, यो लगभग 150 के आसपास इब तक म्हारे ठ्याई है। धुन तो हजारों के करीब है भाई। है ना? हाँ, 1000 धुन। कई भाई मेरी इस केसी शर्मा की म्हारी बात हुई थी यहाँ पे। त्यागियां सांग आ रहा था सरकार की तरफ से, केसी शर्मा आया हुआ था, देवदत्त, विष्णु दत्त का भाई आया हुआ था यहाँ। मेरे को घर से बुला के ले गए। जी। अबे देवदत्त बुलावै है। मैं गया था जब उड़ै केसी शर्मा ने कही थी, भाई, 1000 धुन थी पंडित जी की। तो मैंने उसके मुंह से सुनी थी। ऐसे हर एक भजन गेल, सांग गेल नए नए रंग बना रखे। न्यारे न्यारे पूर्णमल में तो रंगां का मैंने ओड़ नहीं। हाँ, पूर्णमल में बहुत घणे हैं, बहुत घणे रंग, बहुत घणे रंग हैं। लकड़हारे में, पूर्णमल में। तो इस प्रकार के रंग बहुत घणे थे। तेरे पूर्णमल की महिमा सुन के रहते लोग मगन में, लक्ष्मी चंद सोच के चलिए ले सुर हरि भजन में। क्या बात है। ले सुर हरि भजन में, उड़ै विष्णु जी भी राजी रहते, विष्णु जी भी राजी रहते, भृगु की लातां में। धर्मराज के दुख लिकड़ेगा इन झूठी बातां में, इन झूठी बातां में। क्या बात। तेरे की बिगड़ी समरे कोन्या, बैर खड़्या रह जागा। ए रे रे रे, बैर खड़्या रह जागा। यो साबत कुणबा कट के मर जा, शहर खड़्या रह जागा। हाँ, हाँ, हाँ। ये तर्ज है। हाँ जी। बहम का रोगी फिरे भरमता, कित्ते मिले दवाई ना। हाँ, मांगेराम बरस नौ बीते, तू हथनापुर आई ना। बोले सै झूठ मेरे हृदय समाई ना। बोले सै झूठी। ये रंग थे मांगे में बन गए भाई। अकतारा रंग बोलता हूँ इसको। जी, जी, जी। हाँ। बणी सगाई तुरत तोड़ दे, काट एक सी ओ, ढोका पे बंदड़ा ब्याह में बाती, बाट एक सी ओ। हाँ जी, हाँ जी। ये रंग है। चंद्रबादी है सारे फिल्मी। वो तो उनका तो इसमें जिक्र कोनी है। जिक्र कोनी, हाँ, सारे फिल्मी है। न्यारा ही सौदा है। और जो ये बाद में फिल्मी तर्ज लगी ही, ये लाई भाई जगन्नाथ ने, गवानपुरिया ने, थोड़ी बहुत मसवाड़ी ने भी लाई है कदी। पर मेन रोल उनने का है ज्यादा। तो इसमें मुख्य श्रेय तो फिर शायद चंद्रलाल बादी को जाना चाहिए जी। हाँ, चंद्रलाल बादी का तो उनका अपनी बात है ना। हाँ। लेकिन लक्ष्मी की बातों को, हाँ, फिल्मी तर्ज में डालना भी कोई छोटी बात नहीं। वो तो खैर उनका, उसका तो श्रेय उनको ही जा। कोई छोटी बात नहीं है। राजकिशन ने और जगन्नाथ ने इनको पूरी तरह फिल्मी रंगां में ढाल देना। लक्ष्मी चंद भजन करो हर के, काम याद आवण लगे घर के। काम याद आण लगे घर के। सर के केस निचोड़ के मींडी में मोरेला पोलिया। अरे सपना ते आया बैरी दौड़ के, अकरार परी का हो लिया। ओ तेरी के श्रद्धा, ओ बोलण की तेरी काया में नशा, बिराणा सै, बिराणा सै, बिराणा। या तो ओरिजिनल तर्ज है जी भाई। हैं? या तो लक्ष्मी की ओरिजिनल है। हाँ जी। कत्ती ओरिजिनल है। या और किते फिट नहीं हो रही। हाँ, और किसे भजन रागनी में नहीं सुन ली। फिल्मी रंग नहीं थे दे पे। हाँ, चढ़े कोनी, चढ़े नहीं। ओरिजिनल रंग, ओरिजिनल रंग। जी, पर ये भी जो है, हमने तो पूरा आनंद आया है, दर्शकों ने भी शायद आनंद आया होगा। वक्त की बात है। तो वीडियो बन गई है जी लगभग 1 घंटा 10 मिनट की। अच्छा। तो इसने फिर न्यू की न्यू डाल दें। हाँ, न्यू की न्यू डाल दें। काट पीट करने की टाला करना। काट पीट नहीं, रहने दी, ठीक है, फिर घणा लंबी चौड़ी भी ना है। हाँ, हाँ।